काकर लइका अस रे? ते काकर ददा अस गो? काकर बेटा अस रे? ते काकर बाप अस गो? इया। इया। पापा। पापा कथे चंडाल। अभीच मार डरे रहेस रे। बोल छत्तीसगढ़ महतारी की जय। बोल छत्तीसगढ़ महतारी की जय। संगवारी हो, गांव के सियानी करत 15 साल होगे। एती गांव के सियानी करबे, एती खेत खार परिया परत हे। काकर बिना? एक झन नौकर के बिना। कम से कम नौकर नी लगे, नी लगे, घर में किरण के मालत होना चाहिए। खैर कोई बात नहीं, आवाज लगा के देखना चाहिए। ए किरण के माँ, ए किरण के माँ। काय किरण के बाबू? ए किरण के माँ। काय किरण के बाबू? कस वो ते कहाँ गे रहे? ये रे गंगा जल कथे आ बइठ ले बहिनी किहिस, मैं ओकर घर बइठे बर चल देंव या। अरे गंगा जल घर बइठे ल गे बने करे, का कपाट ला भंग भंग ले खोल दे रहे। अरे लगा दे रहे। देख तो बहिनी, आ बइठ ले कहे गंगा जल, मैं तोर मया म तुंहर घर बइठे बर चल देंव या। घर में आके देखथंव बहिनी कपाट भंग भंग ले उघरा। देखत हव गा, गंगा जल हमर घर बइठे ल आहे, ए गंगा जल घर बइठे ल गे। सुनत हस? काय वो? आइंदा कोनो गंगा जल घर बइठे ल जाबे ना, कपाट ला लगा के जाबे, नहीं ते लगाहूं, तोर कनिहा के जोरांगे छरिया जही। लगाबो ताय। सुनत हस? काय वो? मैं केहेंव सबो जमीन ला रेगहा दे देथंव कहिके। हाँ। नहीं, 4 एकड़ ला बो ले कहिके बोआ डरेस। अउ 4 एकड़ ला बोए बर बो डरे हंव, ओकरो बर कमइया नहीं, ले तब कइसे करबो? देखत हस बहिनी, देखत हस या, सबे जमीन ला रेगहा दे दिही, त घर में चार ठन गरवा हे या, हैं? त पैरा भूसा बर अपन थोथना लगा नहीं। तोला संसद, मोला संसद, काला खवाहूं ते ह? सुनत हस किरण के बाबू? हाँ? तुमन कथव चार खाड़ी खेत ला बोहन तेकर बर अब्बड़ संसो करथव। दू खाड़ी खेत ला हार्वेस्टर ला लेके मैं लुआ डरेंव। अउ दू खाड़ी खेत बहरा बाचे हे वो, एक कोंटा म ते जाबे, एक कोंटा म मैं जाहूं, ओती ल ते आबे, ओती ल मैं आहूं, या 1 घंटा नी पूरे हमर बहरा। आग ले बने रहते ते कानी के सुनत हस? काय वो? हमर काम नौकर लगाए बिना नी बने। हाँ। मैं जाथंव नौकर लगाए बर, ते स्पेशल दो कप चाय बना के रख। हाँ, हमर घर तो उफला तो, जा लगा। लगाथों नहीं। जा जल्दी आबे। ए भागीरथी, ए भागीरथी, देख ले बेटा, लतका चिल्लावत हंव, चीट पोर तो करतिस गा। ए भागीरथी। अभी फइरका लाय धा के आय हंव, अउ फेर पोरोर पोरोर कोन चिल्लात हे? घूत दे रहू ददा हो, फइरका हर थोकिन टूटहा मुंह हे। गौंटिया ददा, पाँव परत हंव गौंटिया ददा। अउ पाँव परत हंव गौंटिया ददा कथस रे। अइसने कपाट रखबे रे, काकरो गोड़ हाथ ह टूट जाही। बेटा ल कब के कहत हंव कपाट ल लगा डर रे, लगा डर। राखे हे टूटहा टूटहा। ते जानत हस गौंटिया ददा, मैं तोर घर ले जब ले काम बूता छोड़े हंव गौंटिया ददा, तब ले मोर तबियत भारी जोर से खराब हो गे गौंटिया ददा। का ये फइरका ल बनांव ते का ये शरीर के इलाज करांव गौंटिया ददा? फेर बड़े बिहनिया ल कइसे आना होइस गौंटिया ददा? तेच जानत हस भागीरथी, तैं मोर घर कमा के कच्चा ल पक्का हो गेस। हाँ गौंटिया ददा। हे ना भई, मैं केहेंव मोर सबो जमीन ला रेगहा दे देथंव कहिके, त हमर घर गौंटनिन का कथे, 4 एकड़ ला बो ले। बने करे, बने। अरे सुन तो मोर बात ला, नाऊ कस कैंची मारथस रे। त हमर घर गौंटनिन 4 एकड़ ला बो ले कथे, अउ 4 एकड़ ला बोए बर बो डरेंव भागीरथी, ओकरो बर कमइया नइ हे। मैं कहत रहेंव 4 महीना मोर काम ला संभाल देते का? कइसे बात करथस गौंटिया ददा? ये दे नजदीक में तरिया हे गौंटिया ददा, चार घांव बइठत बइठत जाथंव, चार घांव बइठत बइठत आथंव गौंटिया ददा। मैं कहत रहेंव, मोर एवजी में ये गांव के कोनो भाई लगहूं कही तेला लगा लेते। अरे नइ मिलत तेकर सेती ताय भागीरथी, सुनत हस भागीरथी, ते नइ कमा सकस ना तो टुरा ल लगा दे, अइसे भी एती तेती घूमत रथे। बने कहत हस गौंटिया ददा, फेर एक भाख मोर लइका ल पूछ लेतेंव गौंटिया ददा। ले लइका ल पूछ के रख, मैं अउ आत हंव। ठीक हे गौंटिया ददा। का बतावंव दाई ददा हो, जब ले ये लइका ह नानचुक रिहिस तब ले ओकर दाई ल भगवान लगे, ना जाने कति मेर होही, कति मेर बांटी भौंरा खेलत होही। ये लइका के चार आना के अक्कल नइ हे, ये कति मेर होही। ए भुनु रे! ए भुनु हवस रे? वही त भैंसा हागत हे ओ। कस या भौजी, मैं वहां कले कहत हंव, भैंसा हागत हे कहिके, अउ टप टप बिनबे चोट्टी के धर के। ए भुनु हवस का रे? कस या डोकरी दाई, मैं वहां कले कहत हंव डोकरी दाई हागत हे कहिके, अउ टप टप बिनबे चोट्टी के धर के। ए गोबर ला झन छूबे, झन छूबे, झन छूबे। ए, हे, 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 हे। नहीं ते एक आँखी मोला मारन दे। भुनु हवस रे? ए जहुरिया ला संगवारी ला बिदारन दे रे जहुरिया रे। ए जहुरिया ला संगवारी ला बिदारन दे रे जहुरिया रे। ए गोबर ला झन छूबे, झन छूबे, झन छूबे। हे, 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 हे। अरे भुनु! नहीं ते एक आँखी मोला मारन दे। ये जहुरिया ला संगवारी ला बिदारन दे रे जहुरिया ला रे दो। ये जहुरिया ला संगवारी ला बिदारन दे रे जहुरिया ला रे दो। ला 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 रे ला ला ला। ला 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 रे दो। ये जहुरिया ला संगवारी ला बिदारन दे रे जहुरिया ला रे दो। काकर लइका अस रे? ते काकर ददा अस गो? काकर बेटा अस रे? ते काकर बाप अस गो? इया। इया। पापा। पापा कथे चंडाल। अभीच मार डरे रहेस रे। ए, भुनु। हाँ दादा। कहाँ गे रहेस रे? भारी खोजेंव बेटा। वहाँ गोबर गे रहेन, वहाँ गोबर गे रहेन नहीं गो। हाँ। त वहाँ धनेली वाला हमर फूल दादा सोमेश साहू गो। हाँ, हाँ। आय रिहिसे। ओला घर डहर नइ लातेस बेटा। वाह, चाय बनाय लागही कहिके हमने लाने हन। चाय बर घलो कंजूसी करथे, बेईमान गतर। त वहाँ फुल व्यवस्था रहिस होही बेटा। वाह, फुल ऐसे मारिस का? कैसे में रे? ऐसे में। हाँ। फरफटी मारिस हे। हाँ, हाँ, हाँ। अउ नेवता दे ल आय रिहिस हे। अरे, नेवता दे ल आइस बेटा। त मड़ई के गो। अरे। आज हे किहिस अउ। अरे, आज हे किहिस हे? हाँ, त हमू जाबो हे फूल दादा, हमू जाबो हे फूल दादा, ऐसे कहिके केहेंव। हाँ, हाँ। त पाछू में बइठ कथे। बोला रे। हाँ? हाँ। मैं केहेंव, हाँ, अतका बड़ा आदमी, मैं पाछू में बइठहूं ते देखइया मन काय कही? फट ले पाछू में तीरे, फट ले आगू में बइठे, हक ले किक मारे, ओ गुड़ गुड़ गुड़। फरफटी चलाय घलो आ जाथे बेटा। का गो? अरे। हाँ, ता नहीं, आलू साय, मोसा, अउ अतका बड़ गंजी म नहीं पापा, अतका बड़ बड़ मिर्चा ला बोरथे, निकालथे, बोरथे, निकालथे। ए, मिर्चा भजिया कथे बेटा। उसने वाला घोलो। भारी व्यवस्था रहिस होही बेटा उहाँ तो रे। ओ, फुल व्यवस्था का? फुल व्यवस्था। हम तो खुदे जूठा पतरी ल चाटे हन। जूठा पतरी चाटे हन कहत। त हमी बस थोड़ी चाटे हन। अउ तोर संग में अउ कोनो संगवारी रहिस बेटा? हमर संग में दू ठन कुकुर अउ रहिस हे। कुकुर घलो। का बतावंव दाई ददा हो, ए लइका के चार आना के अक्कल नइ हे। सुनत हस भुनु? नहीं रो बेटा, नहीं रो रे भुनू। हमर संगवारी मन खेल के अपन अपन घर में जाथे, त दाई वो अइसे कथे, हमर दाई कहाँ हे तेला बता। भुनू, ते नानचुन रहेस बेटा, तब ले तोर दाई ल भगवान लगे बेटा, चाहे दाई कहा, चाहे बाबू कहा बेटा, मैं तोरे बर दाई ददा बनहूँ अउ रे। जा, हमू भगवान के दाई लाबो। भगवान के दाई लाबो। बेईमान कथे। सुनत हस भुनू? हाँ। हमर घर बीना नहीं रे, गौंटिया ददा आय रिहिस बेटा। काबर गो? वो कहत रिहिस बेटा, 4 महीना बर नौकर लग जते भागीरथी कहत रिहिस बेटा। वाह। अब मोर शरीर ह सियाना होगे बेटा, ये दूनों बाप बेटा के जीविका बर कुछ न कुछ तो कमाए लागही बेटा। अच्छा कहत हे, अच्छा कहत हे, हम नहीं का, हम नहीं का, अच्छा कहत बा। लग जा न बेटा भुनू, हम नहीं का, लग जा बेटा। अच्छा कहत बा। अब ते नहीं कमाबे तो कोन कमाही बेटा? अब मैं सियान होगे बेटा। ले त फेर। ले त फेर, घर डहर चल। हाँ। गौंटिया ददा देखत होही। चल। ये भागीरथी। ये गौंटिया ददा आगे कर, आगे बेटा, एती आ। ददा गो, ये टूरा हमर हार ला धरे। वो ओकरे हार ए बेटा, रहन दे। देबे, देबे। लेबो। नहीं तोर ददा के सामने दू चार साले। चल, चल, चल बेटा, चल। चल घर डहर चल। लेबे बहिन, लेबे। ए गौंटिया ददा आगे बेटा। कति करे गो? ए दे एती खड़े हे रे। पाँव पर ले बेटा गौंटिया ददा के। साहेब! बेटा ल पाँव परे ल घलो नहीं आय गा। साहेब, साहेब, साहेब। अइसने पाँव नी परे बेटा, अइसे पाँव परथे, देख ए दे एती आ। अरे, पाँव परत हँव गौंटिया ददा। अइसे पाँव परथे ददा, पाँव परत हँव गौंटिया ददा। कस भागीरथी, लइका कमाहूँ कहत हे। लइका कमाहूँ कहत हे गौंटिया ददा। ले का लेबे देबे तेला त इच्छा बता डर। कइसे बात करथस गौंटिया ददा? जे भी लेना देना होही तिही गोठिया डर गौंटिया ददा। मोला कहेस ना भागीरथी, मैं चार गाड़ा धान दूहूँ, चार गाड़ा। मोला मंजूर हे गौंटिया ददा। सुनत हस भुनू? हाँ ददा। ए गौंटिया ददा ना हमला चार गाड़ा धान दूहूँ कहत हे बेटा। मैं तोला ये पूछथंव ददा, चार गाड़ा तोर अउ मोर बर होगे, अउ घर में चार ठन मुसवा हे, तेन काला खाही? देख ले बेटा, बरोबर पेट भरत नहीं, एला मुसवा के संसो परे हे। जा, हम 16-12 नहीं जानन, अगर ओला कमवाए बर होही ना, त 44 खंडी दे। 44? 44 खंडी दे। सुनत हस भुनू, गौंटिया ददा कहत हे चार गाड़ा ना, वो ओकर जादा होथे बेटा। हो गा, हमन कहेन तेकर ले ते जादा हे। तारे। ले त फेर, पक्का। पक्का मतलब? ओके। ओके मतलब? ला बॉय। सुनत हस गौंटिया ददा? हाँ भागीरथी। मोर लइका कमाहूँ कहत हे गौंटिया ददा, फेर एला अजीरन वाला काम ल मत सौंपबे गौंटिया ददा। ते ओकर चिंता मत कर भागीरथी, मैं ओला अपने लइका बरोबर रखहूँ। सुनत हस भुनू? हाँ ददा। देख बेटा, बड़े बड़े गौंटिया घर जाबे बेटा, रंग बिरंग के चीज आघू आघू माढ़े रथे बेटा। हाँ। अउ एक बात ला ध्यान दे देबे। हाँ। बने ढंग से कमाबे बेटा। हाँ। अउ एक बात, गौटनीन के बात ला गौंटिया झन बताए बेटा। हाँ। गौंटिया के बात ला गौटनी ला झन बताबे बेटा। हाँ। ठीक हे? हाँ। अउ समय समय मोला देखे बर आ जाबे बेटा। तोला कइसे भुला जाहूँ गा? ले ठीक हे। हाँ। गौंटिया ददा। काय भागीरथी? ये देख लइका ह कमाहूँ कहत हे भाई। ले ठीक हे, ले जा भागीरथी। ले ठीक। ले चल रे। आओ। ये रे बेटा, इही हरे हमर घर। अरे ददा रे, इकर कपाट कसन चाकर हे रे। देख ले बेटा, कभू देखे नहीं हे। भगवान कसम, छेरछेरा कूटे ल आय रहेन ते देखेन दरवाजा बंद। अरे बेटा, मोर घर के दरवाजा ना सुबह 6 बजे से शाम 6 बजे तक खुल्ला रथे रे। अउ जतके बेर ले आहँव, ततके बेर ले देखत हँव बेटा। काला कथस रे? कोनो अइसे एक कापा धरू नहीं। अरे, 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 अरे। बेटा, सबसे मजाक करबे त करबे रे, फेर ए लाइट भर से मजाक मत करबे। कोनो लाइट से मजाक कर परे, अउ वइसे धर परे ना, चटक के मर जबे। अरे! का जानी बेटा चिमनी के रहोइया हरे, बार दे हे चिमनी, टिम, टिम, टिम। बेटा लाइट के अंजोर में आँख चौंधिया गे हे। उसने थोड़ी हरे गो। तारे। वाह, हमर ददा हे नहीं भैया, वाह, बालोद गे रिहिस, बालोद। अउ बालोद के भट्ठी ले एक ठन चेपटी लानिस। अउ वो चेपटी ल बड़े वाला गिलास में गुड़गुड़, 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 गुड़गुड़ ढारिस। अउ ढक्कन अउ शीशी ले गोड़ा तरी रख दिस भैया। मैं शीशी अउ ढक्कन ला धरेंव अउ किला धर के अब्बड़ बेर ले फेर खोजेंव। काला रे? नहीं मिलिस नहीं, तहन हमर ददा के चड्डी के नारा ल काट के लगा दे। देखत हव गा, बेटा अलवा जलवा चिमनी बना डरे हे, ओकरो बर बाती नहीं मिलिस तेकर ददा के चड्डी के नारा। वो दिया हरे गो। ले रे ददा दिया हे। ए, किरण के माँ। ये ले, ये ले, ले, कहाँ हे? वो देथे। देखत हव बहिनी, देखत हव, देखत हव, ए टुरा गड़ौना ल या, हई? मारे एक बिता जीभ ला लिबी, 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 लिबी निकालत हे, हई? अउ मोला बिजरावत हे, रंग ना रूप, अउ बंदन के हरकत। अउ काने मा बाली, अउ गोरा गोरा गाल, गोरा गोरा गाल। तोर घर ला बनाहूं अपन चुरा। ये कर मुंह म आगी लगे ते गड़ौना ल देखत हव दीदी, मार पागी पटकल टांगत तेला। लोटा रे लोटा। इकर मारे में हलाकान। ये तिल मार ये है ये दे, ये तिल मार ये है ये दे। का बतावंव रे? अरे! काय? ते टमाटर बे रे। काला? काला कमाबे, काला, काला कमाबे। खेती किसानी काम ला कमाबे, अउ काला कमाबे। सीखेंगे वो, सीखेंगे, सीखेंगे, सीखेंगे। ये कोन हरे गा? ये तो ठकुराइन बेटा पाँव पर ले रे। भगवान कसम, मैं जतके बेले देखेंव, ततके बेले ला घर के रौतइन होही कहाथंव। हाँ, मोला रौतइन लगा हे रे, गड़ौना साफ सफाई कराए बर। रौतइन असन लुगरा पहिरे ना दीदी हो। अरे बेटा, होय। ते एकर सन झन भुला रे। हाँ। एक काम कर बेटा। हाँ। जल्दी वो झउहा अउ रापा ल धर के आ तो। कति कर हे गो? वो गोड़ा में थे रे। हाँ। जल्दी आबे। हाँ। ए, किरण के माँ। काय किरण के बाबू? कस वो हमर बेटी किरण कहाँ हे? आई, हमर बेटी किरण स्कूल गे हे, कॉलेज ले आते छोही हो। ले जल्दी बोला। किरण। पाँव परत हँव बाबूजी। खुशी रह बेटी किरण। पाँव परत हँव माँ। खुशी रह बेटी। का होगे माँ? काबर बलाहस माँ? किरण, तोर बाबूजी तोला पूछत रहिस बेटी। का होगे बाबूजी? बेटी किरण, तोर पढ़ाई लिखाई कइसे चलत बेटी? मोर पढ़ाई लिखाई तो मस्त चलत हे बाबूजी। देख बेटी किरण, तोला पढ़ाई लिखाई में ही ध्यान देना हे। अगर तोला जइसे कुछ भी चीज के जरूरत पड़ गे ना बेटी, वो लगाए हवन नौकर, ते ओकर से बोल के मंगा लेबे बेटी। ले ठीक हे बाबूजी, अभी तो मोला कुछ चीज की जरूरत नहीं हे बाबूजी, अगर कुछ भी चीज की जरूरत रही तो नौकर से मैं मंगा लेहूँ बाबूजी। ले ठीक हे, जा बेटी। ले ठीक हे बा। पाँव परत हँव माँ। खुशी रह बेटी। पाँव परत हँव बाबूजी। खुशी रह बेटी किरण। बाय माँ। बाय। बाय बाबूजी। ये सुनत हस या किरण के बाबू? हाँ। ये दे, वो लगा के लाने हवस नहीं नौकर, तेकर तो मोला अक्कल दिमाग कम हे, तइसे लागथे वो। ते ओला धर ले जा खेत डहान, अउ कते हमर खेत हे, अउ का बुता करही तेला बता दे बेटा। जानती ही बता दे। ओला मैं नहीं जानत हँव वो, ते बात ला बोलत हस। नहीं गोठियास ते मोर। सोच लो गोठियाए के लिए काम ही नहीं करत जा ते। जल्दी आ। आ गेंव गा। आ गे तेला देख डरेंव रे। वाह, बिलई ह वाह, लेंटर वाला गोड़ा ल भसकावत रहिस हे। अरे, लेंटर वाला गोड़ा ल बिलई भसकात रहिस हे। भसकात रहिस, तेला भसकात रहिस का था? ले रे दादा। ददा भसका दिस। सुनत हस बेटा? हाँ। हमर प्लाट मन ला देख डरेस रे? हम सबो नइ देखेन भाई। मतलब बताए लागही का? हाँ। ले चल फेर त, ले चल। ए रे बेटा, इही हरे हमर प्लाट। या देती का हरे गो? या, एती ल पूरा महुर चुहक दे हे रे। अउ एती ला? या, एती ल पूरा बंकी खा दे हे बेटा। ए देती का हरे गो? या, बहरा के मुही फूट गे हे रे। एक काम कर बेटा। हाँ। धर ले झउहा रापा ला। हाँ। ये मुही ल कस के बांध देबे, अउ जतका प्लाट हे ना बेटा, हाँ। ओतका ल घूम के आ जाबे रे। हाँ। ले ठीक हे, मैं जात हवं। हाँ। चल न गा, इसने काम ला कभू दिन करे नइ हंव। अउ ददा ह मालिक घर नौकर लगा दे हे, अउ मालिक के काम करे बिना बने नहीं, तेकर ले धीरे बांधे लगे रहिथंव। धान बोथे तेला डोली कहिथे, सागी बोथे तेला बारी। धान बोथे तेला डोली कहिथे, सागी बोथे तेला बारी। खेती हे मोर जिनगानी रे संगी, माटी हे मोर मितानी। मैं छत्तीसगढ़िया रे संगी, करथंव खेती किसानी। मैं छत्तीसगढ़िया रे संगी, करथंव खेती किसानी। पानी पसिया पेज पी के, पानी पसिया पेज पी के पहावत हंव जिनगानी। मैं छत्तीसगढ़िया रे संगी, करथंव खेती किसानी। मैं छत्तीसगढ़िया रे संगी, करथंव खेती किसानी। भैया, एक कन छइहां म सुता लेथंव, काम ह होत रही। चल यार, बहुत दिन होगे पढ़े लिखे बेरोजगार घूमत रहेंव, लेकिन आज मोर नसीब के ताला खुल गे भाई। बहुत बड़े सेठ के यहाँ मोर नौकरी लग गे। आप मन तो जानते हो, रायपुर के अजगर सेठ कहात लागे, जेकर नहर बनाए के टेंडर, बांध बनाए के टेंडर, रोड बनाए के टेंडर के काम करे जाथे, ओकर इहाँ मोर नौकरी लगे भाई। चल, चलना चाहिए मोला ग्राम धनेली की ओर। लैला को भूल जाए, मजनू को भूल जाए, लैला को भूल जाए, मजनू को भूल जाएंगे। आने वाले प्रेमी, आने वाले प्रेमी, आने वाले प्रेमी अब कसमें हमारी। तरफ के रास्ता मोला समझ नहीं आय। यहू तरफ रास्ता हे, वहू तरफ रास्ता हे। अच्छा, ए भाई साहब ल पता हे। हेलो भाई साहब। का घर जाए के बेर होगे कथस सूर्य देव? जाबो भैया, जाबो, जाबो। अबड़े भूख लागत हे, अबड़े प्यास लागत हे। जाबो भैया, जाबो, जाबो, जाबो। हेलो भाई साहब, नमस्कार। हाँ, खुशी रह परसानी, जा। अरे, ए तरफ आ। अब ए तरफ ला। अरे यार, ओ तरफ का करत हस? नहीं दिखत हे? हाँ, दुरिहा ल गोठिया। या। तोर सूंक छटकत हे। सुन ना भाई साहब। हाँ। ये रास्ता कहाँ जाथे? ये रास्ता हमर घर जाथे। अरे यार, मैं तोर घर के रास्ता नहीं पूछत हूँ। हाँ। ये रास्ता कोन गांव जाथे? हमर गांव जाथे। ते कोन गांव रथस? तोला कहाँ जाना है? नहीं, खास ते कोन गांव रथस? नहीं, खास तोला कहाँ जाना है? अरे यार, मोला धनेली के सेठ इहाँ जाना रहिसे। हाँ, मैं खुद धनेली रहिथंव। आप मन खुद धनेली रहिथो? हाँ। त धनेली के सेठ जी तो जानते हो, दाऊ जी ला? अच्छा, धनेली वाले दाऊ जी? हाँ, हाँ, हाँ। बने करे इही करा भेंट रहिते। ओ धनेली वाले दाऊ जी ना, मैं खुद के आपे मन हरंव। धनेली वाला दाऊ जी? मैं खुद के आपे मन हरंव। अरे यार, देखबे दाऊ जी जइसे लगे नहीं। खैर, अभी पता चल जाही। हाँ, दाऊ जी। हाँ। आप मन से मोबाइल में बात होइस 50 हाँ, हाँ, हाँ। परसों तूने मिस कॉल किया। हाँ। परसों तूने मिस कॉल किया, हाँ। तो मैं लगा के बात किया और तूने आने में लेट कर दिया। जो तेरे लिए पैसा रखा था ना, वो पैसा स्विच ऑफ हो गया। का बात करथस दाऊ जी? का वो पैसा मोला नहीं मिले? तूने आने में लेट कर दिया ना। अच्छा दाऊ जी, मोला एक बात बताओ। हाँ। ये जो आप मन ड्रेस पहने हो, ये कौन से मॉडल ड्रेस है? अच्छा, इस कपड़े की बात करते हो? ये कपड़े तो सीधा चाइना मॉडल है। अरे यार, तोर चाइना मॉडल ला देखथन, मोला ऐसे लगथे कि ते दाऊ जी के नौकर होस का? अब समझिस बेटा, ये दे, मैं ये प्लाट में खड़े हूँ ना, हाँ। त ते अवैया जवैया ल पूछ ले। ये प्लाट में खड़े हूँ ना, त मैं खुद के दाऊ हूँ, अउ घर में कोनो चल देव, त दाऊ ह दाऊ हे, मैं खुद के नौकर हूँ। मतलब दाऊ जी के खास आदमी हस। हाँ। अरे यार, ते मोला दाऊ जी के पास मिला दे ना। या, कोन हे, कैसे, का, एला सीधा दाऊ कर मिला दूँ यार। मतलब तोला परिचय दे लागही। हाँ। सुपरवाइजर जानथस? सुपरवाइजर के मतलब वो नाली साफ करने वाला? नहीं, नहीं, नहीं। सुपरवाइजर के मतलब रोड बनाने वाला साहब। हाँ, हाँ, हाँ। वो तुम्हर गांव के रोड हे ना? हाँ। वो खचका डिपरा खराब हे। हाँ, हाँ। ओला साफ सुथरा करके, चौड़ीकरण करके, फोर लेन में लेके जोड़ना हे। इसने त ते ही कर ले, लहुट जा। काबर? अरे रोड इतना खराब हे, ते कोनो 80 म कुदावत हे, कोनो 90 म कुदावत हे, अउ रोड ला डामरीकरण, चौड़ीकरण अउ फोर लेन में लेके जोड़बे, त कोनो 110 में कुदाही, कोनो 140 में कुदाही, त कतको डोकरी, कतको डोकरा झपा के मरही, त हमर गांव डोकरी डोकरा नहीं झपवाना हे। अरे, वैसे चिंता मत कर भाई, ओकर ले जगह जगह ब्रेकर लगवाबो ना जी। अरे, कहाँ गेटर लगवाबे? गेटर नहीं भाई, ब्रेकर। बे, ऐसे? हाँ। त ऐसे त हाथ मिला संगवारी। हेलो। चलो। बहुत जोर हाथ मिलाथस यार। अरे, हमारे धनेली बस्ती में ऐसे हाथ मिलाए जाते हैं। ऐसे का? हाँ। तो चलबो? चलबो। कसम हमारी खाए।